है, तो मेरा पूरा शरीर काला पड़ रहा है धूप में। रुक, रुक, रुक। रुक, रुक, रुक। कहाँ जा रहे हो भैया आप? आप कहाँ जाओगे? मेरे को पार्लर जाना है। बैठो। कितना लोगे, पहले बताओ। 150 रुपये। इतना नहीं लेते हैं, ठीक है? नहीं, नहीं भाई, ऐसा नहीं होगा। बैठो। 50 रुपए दूंगी। नहीं, 50 नहीं। अरे, ऐसा नहीं होगा, मैं डेरी जाती हूँ, ठीक है? 100 रुपये देना, बैठो। नहीं। नहीं, बैठो। 50 लोगे? नहीं। मैं डेली जाती हूँ, ठीक है? बैठो। जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे। जाना, जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, जाना हे ना। ए बहन, रुक तो, रुक तो। हाँ। मसाज सेंटर कहाँ है यहाँ पास? वो तो कहावत है नहीं। हाँ, thank you so much. अरे यार, दुकान ला खोले खोले 4 घंटा हो गे मोर मसाज सेंटर ला, अभी तक ले एको झन ग्राहक नहीं आत हे। मोला साले में काकर मुंह काला देख डरे हंव गा, मोर बोहनी बट्टा तक नहीं होय अभी तक ले। कोन जनी साले काकर मुंह देख डरे हंव ता, मोर साइकिल के व्यवस्था कैसे होही? आय, मैं डेली पीने खाने वाले हंव, गोवा ज्यादा लेथंव। अरे ज्यादा नहीं तो आधा पाव तो मिल जातिस, एक नहीं एक झन तो ग्राहक आतिस। रा, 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 अभी तो 12:06 बजे हे, आय, अभी आधा टाइम बचे हे, एक नहीं एक ग्राहक जरूर टपकही। जब तक मैं थोड़ा इंतजार कर लेथंव। महू ला जाना हे, महू ला जाना हे। Oh no! ए नाऊ, ए नाऊ। ए, नाऊ मत बोल। जो झुकथे ना, जो झुकथे ना, ओला नाऊ कहिथे। मैं सेन हंव, सेन, सेन, सेन। ए, तोला का करना हे? मोला हिप्पी कटिंग कराना हे। हिप्पी कटिंग कराना हे? हाँ। तोला श्रीदेवी बनना हे? मैं कुछू बनंव, तोला का हे? ऐश्वर्या राय बनना हे? मैं कुछू बनंव, तोला का हे? तोला बाल काटे से मतलब ना। बाल कटवाबे का मोर बहिनी? बहिनी बोल मत मोला। अरे तोला का कराना हे कहिथंव मोर महतारी? ए, महतारी मत बोल, ठीक हे ना? ये तो मर गेंव भगवान, ये मैं बोलों, काज बोलों रे। ये तो का कराना हे भाभी? दत्ता, मोला भाभी बोलथे। ये दाई। भाभी दिखथंव? तब तोला का कराना हे मोर डौकी? डौकी? इडियट, बेशरम। You liar. टूरी ऐसे कटिंग कराहूं कहिके गाल ला तड़ाक से मार के भगा गे। रात में तुहर 15 डंडा हूं ना, तो रात में मुटका नहीं मारूं कि वो नाम ले बदल ले। राम, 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 राम। सुआ, सुआ, सुआ। राम, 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 राम। तो भाई, सब बढ़िया आज का? बढ़िया भाई। चलथन कहीं घूमे ला? चला भाई, चलते हैं, बहुत बढ़िया यार। तैं बता। वो हगरा पंडित आ गया भाई। वो हगरा पंडित। माँ ब्रह्म ज्ञानी पंडित साले, मारियो साले, वो हगरा पंडित, हगरा पंडित साले हो। ये यार, यही हर तो रहिसे का यार, ठाकुर के मसाज केंद्र, यही ला तो बता दे। यही छरोहा जात हों यार, मोला तरीका से मालिश करवाना हे, माँ कसम, बहुत पिरावत हे। ए नाऊ, ए जी, सोवत हस का जी? वो का हे, ग्राहक नहीं आए हे कहिके। अरे, आप मन हा पंडित हो का जी? हाँ, हाँ, महाराज पंडित। ए, पाँव परत हँव कल्याण महाराज। भगवान कल्याण, खुश रखे बेटा, खुश रखे। पाँव परत। हाँ। ये आप मन हा कैसे ढंग के आहो महाराज? मैं हा ना, हाँ। मैं मिसवाए आए हँव। मिसवाए ला आए? हाँ, हाँ। गोड़ हाथ ला? हव, हव। त मैं पूछथों महाराज, हाँ। घर में आप मन हा ये बताओ पंडित जी। हाँ, हाँ, बतावा ना। आप यहाँ पंडितिन नहीं है? अरे हवय जी। हाँ। वो खाल्हे पारा के ना। हाँ। हाँ, वो भगा गे साले। खाल्हे पारा वाले पूरा सब भगा गे। अरे, हाँ, बैठो, बैठो हाँ, भाई। हाँ, बैठो। बैठो, बैठो, हाँ, बैठो। बने मसाज करथा? अरे, मैं हा एक नंबर मसाज करथों। ऐसे? अरे, बैठ तो लो, तहन मोर शर्त ला मैं बताहूँ। अच्छा, अच्छा, हाँ। ये हाँ। पंडित महाराज। हाँ, हाँ। मैं हा मसाज तो करे बर करत हों। अच्छा। लेकिन एक नंबर मसाज करों या दो नंबर करों या तीन नंबर मसाज करों भाई, का हे? सबके रेट हा अलग-अलग हवे रे भाई। अइसे? हाँ। तो एक नंबर वाले हा अच्छा रथे जी। एक नंबर वाले असोढ़िया तेल हे। अइसे? असोढ़िया तेल? एक नंबर असोढ़िया तेल। अउ दू नंबर हे जी? सरसों तेल प्योर। अइसे? कड़क रथे भाई? हाँ, हाँ। टिकाऊ? हाँ। हाँ, तो दू नंबर के कर देवा जी। दू नंबर के करों? हाँ, हाँ। तो तीन नंबर के करवा लेना कहिथों। तीन नंबर मा सांडा तेल हे। ए, चल बे। पूरा गोड़ के पूरा उजली खुजली, हाथ पैर दर्द वर्द हा, सब चपट हो जाही। मैं शुद्ध बाम्हन हूँ। अरे, त सरसों तेल में करों। हाँ, अइसे का? वही जात हूँ। मोर शुद्ध तेल से मालिश कर। ले, बइठे रह। सरसों तेल हे ना? ये प्योर सरसों तेल। हाँ, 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 हाँ। ये प्योर सरसों तेल। शुद्ध बाम्हन हूँ। हाँ। ठाकुर। थू। हाँ। थू। हाँ, हाँ। अबे, धीरे धीरे रे, धीरे धीरे रे। कइसे लगत हे? हाँ, थोड़ा आराम लगत हे। आराम लगत हे? हाँ, हाँ। ये महाराज, हाँ। एक ठन आप ला बात पूछना रहिस हे। अरे, पूछ ना जी। अरे, देख भाई, नाराज तो नहीं होहू ना? अरे, नहीं हों नाराज। नहीं भाई, देखो, नाराज होथे कि मत कहू भाई। हाँ, नहीं, नहीं, नहीं। अब एक ठन बात पूछना रहिस हे। हाँ, पूछ, पूछ, पूछ। त आप मन हा, हाँ, ये बताहू महाराज, हाँ। आप मन हा लवारिस खानदान के हो का? अच्छा, बे, अरे, मैं शुद्ध ब्राह्मण। नहीं, वो सुने रहे हो ते बात ला कहत हों भाई। सुने रहे? हाँ, सुनन बात ला। देखे थोड़े रहे। नहीं देखे रहे, नहीं देखे। साले दूसरा रहती ना, खाल खींच के ना, नहीं, नहीं। वो कसम जूता पहन लेते बे। तब पूछे ना। हाँ, अच्छा ठीक है ना, अब जुबान करे रहे तो ठीक है। बैठो, बैठो। हाँ। एक गर्दन ला टोर दे। नहीं, नहीं, टोर नहीं, मारो दे। अरे धीरे धीरे रे। अरे मैं एक नंबर के मसाज कर रहा हूँ। हाँ, हाँ, आनंद आथे, आनंद, आनंद। अबे, धीरे धीरे बे। अरे का ये घेंच के जो नस है ना, अच्छा। वो नस ला मैं तोड़त हूँ। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। एक बार वो हाथ लगा देथों। हाँ। नस टूटे, नस। साले रे, कइसे नाव गिरी? तोड़ दे बे। अरे, पुलिस लेके आओ साले। कोन पुलिस ला लाबे? टीआई ला। टीआई ला? हाँ। वो तो अभी दाढ़ी बना गिस हे, वो तो मोर काका ससुर हे। टीआई ला? टीआई हा काका ससुर हे। हाँ, तो रुक जा साले, टीआई ला तो काका ससुर हे, मैं एसपी लंग आवेदन लगाहूँ। एसपी ला? हाँ, आवेदन लगा दे। हाँ, हाँ, हाँ। वो तो मोर सौंहा ससुर हे महाराज। हाँ। अरे दादा, साले बहुत हरामी हे रे। साले कहाँ कहाँ आ परेंगे दादा। जा रे पंडित, तोर गोड़ हाथ ला टूट के बने होगे, दूसरा मन ला सब लूटथस नहीं, तेकर करम के फल ला भोग।